आई सारे का। कुंडी मत खड़काओ राजा, सीधा अंदर आओ राजा, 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 राजा। कुंडी मत खड़काओ राजा, सीधा घुसे आओ राजा। अपन देसी का, अरे कुंडी मत खड़काओ राजा, सीधा अंदर आओ राजा। फूल बिछा परफ्यूम लगा के, फूल बिछा परफ्यूम लगा के। परफ्यूम पता कौन सो? फॉग। अरे फूल बिछा परफ्यूम लगा के मूड बनाओ ताजा ताजा। काय? कुंडी मत खड़काओ राजा, सीधा घुसे आओ राजा। और फूल बिछा परफ्यूम लगा के। ए लंबू, काय, कैसा लग रहा हो? अच्छा लग रहा हो? गुलो गुलो लग रहा हो? सही में? जीजा जी कह रहे इशारा कर दीजिए। कुंडी मत खड़काओ राजा, सीधा अंदर आओ राजा। फूल बिछा परफ्यूम लगा के मूड बनाओ ताजा ताजा। के भग जा, भग जा बेईमान, भग जा, भग जा बेईमान। काहो, हमने तुम्हारी कौन सी भैंस छोरी जो हमसे बेईमान बना रहे हैं? बता रहे कौन सी भैंस छोरी? हैं? आओ। के भग जा, भग जा बेईमान, भग जा, भग जा बेईमान। और तोसे गाड़ी धड़कत नैया मनो पहाड़ी बात। भग जा, भग जा बेईमान, भग जा, भग जा बेईमान। और तोसे गाड़ी धड़कत नैया मनो पहाड़ी बात। लेकिन तोसे गाड़ी धड़कत नैया, बैठो पहाड़ी जवान, भग जा, भग जा बेईमान, भग जा, भग जा बेईमान। लेकिन नेहा ने पटा लो, नेहा ने पटा लो, बामोर को रनुआ। हैं? नेहा ने खा लो, बामोर को लड़ुआ। ललितपुर में खुआए बिना, हम बताओ काय को? सूजी को हलुआ। सूजी को हलुआ। अनिल, काय को हलुआ? नेहा, काय को हलुआ? सूजी को। काय को? सूजी। सूजी। हाँ। काय की कही थी? सूजी। ओ जई तो कही। काय को? हमें न पता। काय? तुमन ने खाओ? लौकी को नहीं। तुमने खाओ। अरे नेहा ने खा लओ बामोर को लड़ुआ, लेकिन ललितपुर में खुआ दे इनको सूजी को हलुआ। खुआ दे इनको सूजी को हलुआ। पहले नहीं बोलो सूजी को हलवा, भैया बोलो। सो तो ऐसा के, नेहा ने खाओ तो। का कह दे भैया? कह दे। सही में? आओ। नेहा ने खाओ तो पिछोर को पेड़ा। और उते को तो खाते ही हैं। उते को सूट करत। अड़वाए में सोई मिलत भुसाओली केरा। सुन लई तुमने? अड़वाए में मिलत। वो नहीं, बहुत बुरा लगत। केरा। हाँ, हमने नहीं खाओ। केरा, केरा जब बारहमासी फल होत, और तो बड़े आउत मौसम पे। एकमात्र केरा या तो है जो कि 12 मास मिल जात, मिल जात। लेकिन राजा, तुम्हें ये केरा और ये मूरन की तो ज्यादा बातें हैं, सुनो तो। हमें ऐसे आउत कि हमें नहीं आउत। हम वो करत हैं भज्जा। अब तो किसान आदमी है। लेकिन सुनो तो, राजा, सुनो। मुँह दो। अच्छा, जाओ बताओ, तुमने सलाद खाई? तुम्हारे के घरे लगे इतनी बड़े बड़े। तुमने सलाद खाई? हमने नहीं खाई। हैं? काहे नहीं खाई? वैसे ही मन नहीं होत खावे को। अबे सलाद ते दईलो नहीं है। दईलो नहीं है? आओ। तुम कहो तो सेंगे मूरा के मूरा आ जाए। लेकिन सुनो, हम बताएं। बड़ी बड़ी गाजरें आ जाए, मोटी मोटी ककड़ी आ जाए। सुनो तो, हम बता रहे हैं। हाँ, बताओ। अपने पिया से हो गई, अपने पिया से हो गई जी जी री तंग में। सैया बिगड़ गओ मोरो सौतन के संग में। सैया बिगड़ गओ मोरो सौतन के संग में। सैया बिगड़ गओ मोरो सौतन के संग में। लेकिन राजा, अगर सरकार जो केरा बंद करवा दे तो तुम्हें बातें नहीं है, काहे कि आजकल केरा ज्यादा चल रहा हो तो तुम उनके लाने में भी बातें आ रही। नहीं, देखो, हम तो बहुत लेकिन हम ना केरा खाउत ना हमें जे बातें आउत, हम तो जाइए। हाँ। अपने पिया से हो गई, अपने पिया से हो गई गुइयां री तंग में। राजा बिगड़ गओ मोरो सौतन के संग में। सैया बिगड़ गओ मोरो सौतन के संग में। 51 रुपये आए दूल्हे राजा के जीजा जी कोमल प्रसाद बछरावनी, बहुत बहुत धन्यवाद है। फरमाइश है ककरा गड़ गड़ जाए, लेकिन बताओ सुनो।